इहाँ संगवारी कुछ इस प्रकार से भुइयां नापत हे। अउ ये हरे संगवारी हो बाबा गुरु घासीदास के चरण कुंड, एला आप मन देख सकत हो। अउ इहाँ के संगवारी हो आप मन भीड़ देख सकत हो, बहुत ज्यादा भीड़ देखे बर मिलत हे। अउ ये हरे संगवारी हो जैतखाम, एला आप मन देख सकत हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है मोर फिर से एक नया ब्लॉग वीडियो में। अउ त आज मैं आप मन ला लेके आ चुके हूँ बाबा गुरु घासीदास के धाम गिरौदपुरी धाम। त आप मन संगवारी हो कंटिन्यू वीडियो में बने रहो, आप मन ला दर्शन करवात हूँ 18 दिसंबर के बाबा गुरु घासीदास के तपोस्थल के। अउ इहाँ संगवारी हो विश्व के सबसे बड़े जैतखाम भी बने हे, त आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो। अउ आज संगवारी हो 18 दिसंबर बाबा गुरु घासीदास जयंती के गाड़ा गाड़ा बधाई। अउ अभी मैं मौजूद हूँ संगवारी हो मेन द्वार में, ये आप मन देख सकत हो कुछ इस प्रकार से बनाए गए हे मेन द्वार ला। अउ पुलिस प्रशासन भी भारी मात्रा में तैनात हे। अउ कुछ इस प्रकार से माहौल देखे बर मिलत हे ये जगह। अउ जस्ट सामने में संगवारी हो बाइक ला पार्किंग करे हन, ये छोटे छोटे प्रसाद वगैरह के दुकान लगे हे, नारियल वगैरह के। अउ अब मैं आप मन ला ले चलत हूँ अंदर साइड। अउ इहाँ संगवारी हो कुछ कुछ भक्त मन ह भुइयां नापत जात हे, आप मन ला पास से दिखात हूँ नारियल पकड़ के, तो कुछ इस प्रकार से। भैया भी जात हे, जो जस्ट पहले अभी इंटरव्यू दे रहिस हे। अउ रोड के जस्ट किनारे में संगवारी कुछ इस प्रकार से बाजार भराए गए हे, मार्केट लगे हे, कपड़ा वगैरह के दुकान। अउ ये रास्ता में संगवारी हो अधिकतर आप मन ला भुइयां नापत हे, वो देखे बर मिलही। अउ अभी के टाइम होथे संगवारी हो सुबह के बेरा, अउ धीरे धीरे जैसे जैसे टाइम होते जाही वैसे वैसे भीड़ भी बढ़ते जाही। अउ आज के दिन संगवारी हो बाबा जी के दर्शन करे बर पूरा छत्तीसगढ़ के अलग-अलग जिला से आथे सब भक्त मन ह। अउ ये साइड संगवारी हो पूरा दुकान वगैरह लगे हे, मेला भरा हे। अउ ये लइका मन बर कूदे कुछ इस प्रकार से झूला लगे हे। शुरुआत से संगवारी हो पूरा लगातार 1-1.5 किलोमीटर तक पूरा पैदल ही भुइयां नापत हे मन ह, कुछ इस प्रकार से। अउ ये देख संगवारी हो, ये दे सब बच्चा मन ह जूस पियत हे। अउ टैटू वगैरह के दुकान लगे हे। जो मेला हे संगवारी हो, आज बस रही 18 दिसंबर के शाम तक। और मोबाइल के कवर वगैरह के दुकान, और घड़ी मात्र 100 रुपया में। अउ ये जगह संगवारी हो, लइका मन बर कुछ इस प्रकार से कूदे वाला, वो छोटे से डोंगा वाला झूला लगे हे। ये 20 रुपया प्राइस हे जेकर। ये कूदे वाला 10 रुपया प्राइस। एक बच्चा मन सब अउ इहाँ संगवारी हो, विश्व के सबले बड़े जैतखाम मात्र 200 मीटर दूरी में स्थित हे, जस्ट सामने में। इहाँ संगवारी हो, बाबा जी के दर्शन करे बर एक भाई मन भी आहे। कहाँ से आए हो भाई? गिरौदपुरी। इहाँ संगवारी हो, कुछ इस प्रकार से भुइयां नापत हे। अउ अभी मैं आ चुके हूँ संगवारी हो, विश्व के सबले बड़े जैतखाम हे, वहाँ आप मन देख सकत हो। अउ पहली आप मन ला दर्शन करवात हूँ जैतखाम के, गिरौदपुरी धाम करके लिखा हे, जस्ट ऊपर में जैतखाम, अउ सामने में बने हे संगवारी हो विश्व के सबसे बड़े जैतखाम। अउ अंदर में संगवारी हो कुछ इस प्रकार से माहौल देखे बर मिलत हे। अउ हजारों के संख्या में आए हे सब भक्त मन ह आज। तो कुछ इस प्रकार से बैठ के थोड़ा आराम करत हे। बाकी संगवारी हो, यहाँ के भीड़ आप मन देख सकत हो, हजारों के संख्या में आए हे सब भक्त मन ह बाबा जी के दर्शन करे बर। अउ ये हरे संगवारी हो जैतखाम, एदे आप मन देख सकत हो। तो सब भक्त मन आए हे, फोटो वगैरह शूट करत हे। बाकी यहाँ आप मन ला चारों तरफ सब भक्तगण देखे बर मिलही। अउ आज संगवारी हो भीड़ ज़्यादा हे, ओकर वजह से ऊपर में चढ़े बर भी मना कर दे हे। खाली समय में संगवारी हो एकर ऊपर तक चढ़े बर देथे, अउ एकर ऊंचाई हे 243 फीट, 70 मीटर के आसपास। अउ जैतखाम के जस्ट ग्राउंड ला संगवारी हो कुछ इस प्रकार से बनाए गए हे, पानी के कुंड जैसे, काफ़ी अट्रैक्टिव लगत हे। अउ लइका मन संगवारी हो नीचे में उतर गए हे, थोड़ा से मना करत हे। अउ जैतखाम के बाद संगवारी हो, अब मैं आप मन ला ले चलत हूँ बाबा गुरु घासीदास के तपोभूमि स्थल दिखाए बर। अउ बाबा गुरु घासीदास के तपोभूमि स्थल संगवारी हो जैतखाम ले लगभग 500 मीटर के दूरी में स्थित हे, जस्ट सामने साइड। तो अभी मैं आ चुके हूँ संगवारी हो बाबा गुरु घासीदास के तपोभूमि स्थल धाम में। बाकी ये कुछ इस प्रकार से जग माहौल देखे बर मिलत हे। और कुछ इस प्रकार से संगवारी हो काउंटर बनाए गए हे, जेमे आप मन देख सकत हो भारी मात्रा में लाइन लगे हे। और जो भुइयां नापत संगवारी हो ओकर मन बर अउ व्यवस्थित जगह रखे गए हे, आप मन देख सकत हो। अउ ये हरे संगवारी हो बाबा जी के तपोभूमि स्थल, बाकी भीड़ बहुत ज़्यादा हे, ओकर वजह से आप मन ला दर्शन नहीं करवा पाओ। तो भक्त मन ह नारियल बांधे हे। अउ अंदर के आप मन भीड़ देख सकत हो। ये हरे जोड़ा जैतखाम कुछ इस प्रकार से। अउ ये जग संगवारी हो भक्त मन ह दीप जलाथे। अउ बाबा गुरु घासीदास के तपोभूमि स्थल के जस्ट अंदर के ग्राउंड ला आप मन देख सकत हो, कुछ इस प्रकार से अनेकों मंदिर बने हे। अउ अब मैं आप मन ला ले चलत हूँ संगवारी हो बाबा जी के चरण कुंड अउ अमृत कुंड के दर्शन करवाए बर, त आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो। बाकी यही रास्ता से जाए बर पड़ही, जस्ट जो बाबा गुरु घासीदास के तपोभूमि स्थल हे वही साइड से। जल लेगे बर कुछ इस प्रकार से बॉटल मिल जाही आप मन ला, आप मन देख सकत हो। कतना हे भैया बॉटल के प्राइस? 10 रुपया पर बॉटल। अउ चरण कुंड, अमृत कुंड जाए के रास्ता में संगवारी हो, आइट साइड में कुछ इस प्रकार से मार्केट लगे हे, कंगन वगैरह के, झुमका वगैरह के। तो अभी मैं आ चुका हूँ संगवारी हो बाबा जी के चरण कुंड में, जस्ट सामने में बने हे बाबा जी के चरण कुंड, अउ जस्ट आगे साइड संगवारी हो अमृत कुंड हे। तो आप मन ला पहली दर्शन करवात हूँ चरण कुंड के। ये दाई जो है लाठी पकड़ के खड़े हे अउ चप्पल यहीं पास में हेरे बर बोलत हे। अउ ये हरे संगवारी हो बाबा जी के चरण कुंड। सब भक्त मन ह संगवारी हो चरण कुंड के जल ल पियत हे अउ बॉटल में भी घर लेगत हे। आप मन ल दिखात हूँ। अउ सब भक्त मन संगवारी हो चरण कुंड के परिक्रमा लगात हे कुछ इस प्रकार से, आप मन देख सकत हो। अब मैं आप मन ला ले चलत हूँ संगवारी हो अमृत कुंड देखाए बर। आप मन देख सकत हो, जस्ट सामने में लिखा है अमृत कुंड, यही साइड से जाना है। अउ ये जगह लिखा है संगवारी हो अमृत कुंड, त आप मन देख सकत हो। अउ यहाँ लगभग 200 मीटर अउ बचे हे। बाकी ये सब भक्त मन आत हे दर्शन करके। अउ अभी मैं आ चुके हूँ संगवारी हो अमृत कुंड में। आप मन देख सकत हो कुछ इस प्रकार से जगह माहौल देखे बर मिलत हे। अउ ये हरे संगवारी हो अमृत कुंड, आप मन देख सकत हो, जस्ट सामने लिखा है अमृत कुंड। सब भक्त मन ह कुंड के पानी ला पियत हे, घर में भी ले जात हे। तो ये जगह भी संगवारी हो बहुत ज्यादा भीड़ देखे बर मिलत हे। आप मन देख सकत हो भक्त मन ह अमृत कुंड के जल ला घर लेगत हे बॉटल में लेके। त आज के वीडियो ल संगवारी हो बस यहीं करथन। बाकी आप मन ला गिरौदपुरी मेला कइसे लागिस कमेंट करके जरूर से बताहू। अउ आप मन संगवारी हो मोर चैनल में नया हो, चैनल ला सब्सक्राइब करके वीडियो लाइक जरूर से कर दो। मिलथन एक नवा वीडियो में, तब तक के लिए राधे राधे, बाय बाय।